अस्सलाम वालेकुम स्टूडेंट्स। अॼु पाण वटि जेको यूनिट आहे उहो क्लास फर्स्ट ईयर जो आहे। इंग्लिश जो जेको न्यू बुक आहे यूनिट 2 आहे, प्रिजर्वेशन ऑफ नेचर, यानी फितरत जेका आहे, नेचर जेका आहे, उनजो तहफ़ुज़ या उनजो बचाव। ठीकु आहे, हिन में जेका टेक्स्ट ॾिनल आहे उहा पाण पहिरीं पढ़ंदासीं, देन उनजी एक्सरसाइज़ ते हलंदासीं। हिन में जेका पहिरीं जेका टेक्स्ट ॾिनल आहे उहा आहे वंस मोर टू द लेक, यानी हिकु दफ़ो ॿीहर ढंढ ते। हीअ जेको टेक्स्ट आहे, इहा जेका लिखी आहे उहा आहे E.B. वाइट जो ऑथर आहे, जेको हिकिड़ो अमेरिकन राइटर आहे। 1899 ईस्वी में ही ॼाओ ऐं 1985 ईस्वी में हिनजी डेथ थी वई। उनजो लिखियलु आहे ही, ऐं हिनजी जेका थीम आहे उहा पाणी खणी चऊं ड्यूल एग्ज़िस्टेंस वारी थीम आहे, यानी हू ॿ लाइफ्स पियो जे, हिकिड़ी पंहिंजी, हिकिड़ी हिनजे पीउ वारी। सिंस पीउ सां गॾु ही जेको आहे सो उन ढंढ ते घुमणु वेंदो हो, वरी उन ढंढ ते ही पंहिंजे पुट सां गॾु घुमणु अचे थो। पोइ हिन जे ज़हन में जेके शयूं अचे थो हिन उनखे लिखी छॾियो आहे, त हिन खे पाण पढ़ंदासीं ईअं ई के कहिड़ियूं कहिड़ियूं शयूं जेका हुन में ॿुधायूं न, ऐं कीअं स्टोरी हले थी। हीअ जेका लेक आहे या मेन स्टेट में आहे, US जी जेका उन में आहे, ऐं उन स्टेट जो जेको कैपिटल आहे उहो अगस्टा आहे, ऐं जेका लेक जंहिंजो हुन ज़िक्र कयो आहे उहा आहे बेलग्रेड लेक। ठीकु आहे, त पाण हीअ जेका टेक्स्ट आहे सॼी उन तां गो थ्रू कंदासीं, पोइ हिनजी एक्सरसाइज़ जी तरफ़ हलंदासीं। हाणे टेक्स्ट जो जेको टाइटल हो उहो आहे वंस मोर टू द लेक, यानी हिकिड़ो दफ़ो ॿीहर ढंढ ते। वन समर माना हिकिड़े ऊन्हारे जो, गर्मियुनि में, अलॉन्ग अबाउट 1904, तक़रीबन 1904 में, माई फादर रेंटेड अ कैंप ऑन अ लेक इन मैन एंड टुक अस ऑल देयर फॉर द मंथ ऑफ अगस्त। मुंहिंजो जेको पीउ हो उन हिकिड़ी जेका कैंप हुई, जेको खीमो हो, उहो किराए ते वरितो हिकिड़ी ढंढ ते, जेका मेन में आहे। मेन तव्हांखे मां ॿुधायो कि US जी स्टेट आहे हिकिड़ी। ठीकु आहे, ऐं असां सभिनी खे उते वठी वियो अगस्त वारे महीने जे लाइ। एक्सेप्ट सम माइनर इनकन्वीनियंसिस, सवाइ चंद मुश्किलातुनि जे, सवाइ चंद दिक़तनि या तकलीफ़ुनि जे, द वेकेशन वॉज अ सक्सेस एंड फ्रॉम देन ऑन नन ऑफ अस एवर थॉट देयर वॉज एनी प्लेस इन द वर्ल्ड लाइक दैट लेक इन मैन। ऐं पोइ उन खां पोइ असां मां कंहिं बि न सोचियो त दुनिया में का अहिड़ी जॻह आहे जीअं उहा ढंढ आहे, उन ढंढ वांगुरु जेका मेन में आहे। वी रिटर्न समर आफ्टर समर ऑलवेज ऑन अगस्त फर्स्ट फॉर 1 मंथ। असीं पोइ हर गर्मियुनि में पिया ईंदा हुआसीं अगस्त जी पहिरीं तारीख़ ते, हिकु महीने जे लाइ। अ फ्यू वीक्स अगो, कुझु हफ़्ता पहिरीं, दिस फीलिंग गॉट सो स्ट्रॉन्ग, इहा ख्वाहिश वरी शदीद, इहा ख्वाहिश पैदा थी। I bought myself a couple of fish hooks and a spinner and returned to the lake where we used to go. मुंहिंजो को पंहिंजे पाण जे लाइ मच्छियूं फासण वारा जेके हुक आहिनि, कुंडा आहिनि, उहे वरिता, ऐं ॿियो स्पिनर जेको घुमाइण वारो हूंदो आहे उन हुक में लॻल, उहे वरिता, ऐं वापसि उन ढंढ ते वियासीं जिते असीं वेंदा हुआसीं फॉर वीक्स फिशिंग एंड टू रिविज़िट ओल्ड प्लेस, हिकिड़े हफ़्ते जे लाइ मच्छी मारण जे लाइ ऐं वापसि पुराणी जॻह घुमण जे लाइ। I took along my son, मूं पंहिंजे पुट खे पाण सां वरितो, who had never had any fresh water up his nose, जेको कॾहिं बि जेको ताज़ो पाणी उन में न विझो, या कॾहिं बि ताज़े पाणी में न वियो, ढंढ जो जेको ताज़ो पाणी उन में। and who had seen lily pads only from train windows, ऐं जंहिं जेको लिली पेड्स हुआ, कंवल जा जेके गुल था पाण चऊं, जेके तरंदा पिया आहिनि, तरंदड़ कंवल जा गुल, उहे सिर्फ़ु ट्रेन जी विंडो मां ॾिठा हुआ, ट्रेन जी खिड़कियुनि मां ॾिठा हुआ, रेल जी दरीन मां ॾिठा हुआ। On the journey over to the lake, जेका ढंढ हुई उन सफ़र जे दौरान, I began to wonder what it would be like, मूं जेको सोचणु शुरू थियो, ख़्याल में आंदो त उहा कीअं नज़र ईंदी या कीअं हूंदी। I wondered how time would have marred this unique, अच्छा हीअ जेको वर्ड आहे मार्ड, MARRED, ठीकु आहे, हिन जो अगरि तव्हां ब्रिटिश प्रोनाउंसिएशन चेक कंदो त तव्हां मार्ड चई सघो था हिनखे, माना आर ते तव्हां भले स्किप करे छॾियो, हुनखे न पढ़ंदो। अगरि अमेरिकन चेक कंदो त मार्ड उच्चारण जो थींदो, माना स्पॉइल्ड या डैमेज पाण खणी चऊं चेकिंग। आई वॉन्डर्ड हाउ टाइम वुड हैव मार्ड दिस यूनिक, दिस ब्यूटिफुल स्पॉट, मूं सोचियो त कीअं वक़्तु जेको आहे हुनखे तबाह ख़राबु कयो हूंदो, हीअ जेका मुनफ़रिद ऐं ख़ूबसूरत जॻह हुई, द शेल्टर्ड बे एंड स्ट्रीम्स, छांव ॾींदड़ या जेके साएदार जेके खली जी पनाहूं उहे, ऐं स्ट्रीम्स जेके नदियूं, द हिल्स दैट द सन सेट बिहाइंड, ऐं उहे टकरियूं या जबल जिन जे पुठियां सन सिज लहंदो,
the camps and the paths behind the camps जेके खीमा कैंपूं हुयूं ऐं उन्हनि जे पुठियां जेके रस्ता हुआ. I was sure that the tarred road would have found it out, and I wondered in what other ways it would be desolated. मूं जेको सो मूंखे पक हुई त जेको इहो डामर वारो लॻल रोड हो सो बि उते मिलंदो ऐं आउं परेशान हुअसि त कीअं उहो जेको सो वीरान थी हूंदो, बर्बाद थी हूंदो. डिसोलेटेड माना वीरान, बर्बाद, तबाह. It is strange how much you can remember about places like that. इहो अजीब आहे त कीअं तव्हां न अहिड़ी जॻहियुनि जे बारे में यादि करो था. Once you allow your mind to return into the grooves. Once you allow your mind return into the grooves which lead back. जॾहिं हिकिड़ो दफ़ो तव्हां उन्हनि शयुनि जे बारे में सोचियो था ऐं तव्हांजो ज़हन जेको आहे सो पुराणी हालत में अची थो वञे, पुराणियूं शयूं यादि थो करे. हीउ जेको रिटर्न इंटू ग्रूव्स आहे इहो हिकिड़ो इडियम आहे, माना पुराणी हालत में वापसि अचणु, पुराणी शयुनि जे बारे में सोचणु. यू रिमेंबर वन थिंग, तव्हां हिकिड़ी शइ यादि कयो था एंड दैट सडनली रिमाइंड्स यू ऑफ एन अदर थिंग, ऐं उहा अचानक सां तव्हांखे ॿी शइ जे बारे में यादि ॾियारे थी. I guess I remembered clearest of all the early mornings. मूंखे अंदाज़ो, मूंखे यादि आहिनि उहे चिटियूं सुबुह जेके सवेरी सुबुह थींदियूं हुयूं, अर्ली मॉर्निंग्स, when the lake was cool and motionless, जॾहिं ढंढ जेका सा थधी ऐं बेहरकत हूंदी हुई, माना साकन हूंदी हुई. Remembered how the bedroom smelled of the lumber it was made of and of the wet woods whose scent entered through the screen. ऐं यादि कयो त जेको बिस्तरे वारो जेको कमिरो हूंदो, सुम्हण वारो जेको कमिरो हूंदो, उन मां कीअं अमारती काठ जी ख़ुशबू पईंदी हुई जंहिंजो उहो ठहियलु हो. लंबर जेको अमारती काठ आहे जंहिंमां इहे शयूं ठहियलु हूंदियूं आहिनि, ऐं उहे घिमियल जेके वण हुआ जिन जी ख़ुशबू दरीन मां दाख़िल पई थींदी हुई. हिते स्क्रीन माना विंडो थींदी. The partitions in the camp were thin and did not extend clear to the top of the rooms. इन कैंपनि खीमनि में जेके भाङा हुआ, जेके विरहायल हुआ, पार्टीशन्स थियल हुआ, उहे सन्हड़ा हुआ ऐं यको छित सां, कमरे जी छित सां मिलियल न हूंदा. And I was always the first up. I would dress softly so as not to wake the others. ऐं आउं ई होसि जेको सुबुह जो सवेर पहिरीं उथंदो हुउसि ऐं आराम सां जेको आहे सो कपिड़ा पाईंदो हुउसि त जीअं ॿिया थो जाग न थियनि. And sneak out into the sweet outdoors and start out in the canoe, keeping close along the shore in the long shadows of pines. हाणे स्नीक आउट जी माना आहे जेको आहे सो लिकी भॼणु, लिकी ॿाहिरि निकिरी वञनि, ऐं जेको आहे ॿाहिरि निकिरी वेंदो हुउसि, ॿाहिरि दर खां ॿाहिरि निकिरी वेंदो हुउसि ऐं वञी नंढड़ी जेका ॿेरी, किनो माना जेका नंढड़ी ॿेरी, उन में वेंदो हुउसि ऐं किनारे जे वेझो पे वेंदो हुउसि. जेके पाइन्स, सनोबर जा जेके वण आहिनि, उन्हनि जा जेके डिघ हुई, छांव हूंदी हुई, जेको सायो हूंदो उन्हनि में. The lake had never been what you would call a wild lake. हीअ ढंढ का अहिड़ी कोन हुई जेके तव्हां चओ त हिकिड़ी झंगली या गैराबाद. वाइल्ड माना झंगली थिए थी, गैराबाद बि चऊं जिते जेको एतिरी आबादी न हुजे, उनखे पाण वाइल्ड लेक चऊं, माना झंगली चऊं, अहिड़ी कोन हुई. There were cottages, उते झूपड़ियूं हुयूं, sprinkled around the shores, जेके किनारे ते पखिड़ियल हुयूं, माना छिटियूं. And it was in farming, although the shores of the lake were quite heavily wooded. ऐं उते जेको सो माण्हू बनियूं पिया आबाद कंदा हुआ, जेतोणीकि उनजो जेको किनारो हो उते काठ जा वण बि हुआ जाम, उते वण बि जाम हुआ. Some of the cottages were owned by nearby farmers. कुझु हुननि मां जेके झूपड़ियूं उते जेके वेझा हारी रहंदा हुआ उन्हनि जूं हुयूं. And you would live it at the shore and eat your meals at the farmhouse. ऐं तव्हां जेको आहे सो उते रहिया थिए ऐं पंहिंजी किनारे ते मानी ते खाधी जेके फार्म हाउस हुआ उते. That's what our family did. ऐं ईअं असांजी फैमिली बि कयो, जेको घर हुआ असांजा उन्हनि बि ईअं कयो. I was right about the tar. ऐं उन डामर वारे रोड जे बारे में सही हुअसि. It led to within half a mile of the shore. इहो वियो थिए तक़रीबन किनारे खां अधु मील परे. When I got back there, जॾहिं आउं उते वापसि पहुतसि with my boy, ऐं मुंहिंजे छोकिरे सां, मुंहिंजे पुट सां. And we settled into a camp near a farmhouse. ऐं हिकिड़ी कैंप में वञी रहियासीं, हिकिड़े फार्म हाउस जे वेझो.
and into the kinds of summer time ऐं गर्मीअ वारे ॾींहंनि में I had known मूंखे जेको ॼाण हुई I could tell that it was going to be pretty much मूंखे ख़बर थी एतिरो ई सुठियूं गुज़रंदियूं the same as it had been before जीअं पहिरियों ते मज़ो आयो असांखे I began to sustain the illusion that he was I मूंखे इहो ख़्यालु अचणु शुरू थियो illusion माना वहम ख़्यालु त ही जेको आहे उहो आउं आहियां माना पंहिंजे पुट जे नाले चए पियो कि उहो जेको आहे आउं आहियां and therefore ऐं तंहिं करे by simple transposition ही जेका सादी तब्दीली हुई that I was my father ऐं आउं जेको सो मुंहिंजो पीउ हुअसि माना ही हाणे जेको संदसि पुटु आहे उनखे पाण खे पियो इमेजिन करे ऐं पंहिंजे पाण खे पंहिंजे पीउ जी जॻह ते पियो ॾिसे दिस सेंसेशन persisted ही जेको ख़्यालु हो इहो जेको वहम हो इहो जेको अहसासु हो उहो जारी रहियो kept cropping up all the time we were set there इहो ज़ाहिर पियो थियो जेतिरो वक़्तु असीं हिते हुआसीं it was not an entirely new feeling इहो को बिल्कुलु नओं अहसासु या नईं ख़्यालु न हो but in this setting it grew much stronger पर हिन मंज़र में हिन जॻह ते उहो वधीक ताक़तवर पियो थियो I seem to be living a dual existence आउं हिकिड़ी दोहरी ज़िंदगी जीअंदे नज़र आयुसि हिते मूं तव्हांखे पहिरीं ॿुधायो त हीअ जेको सॼी स्टोरी आहे हिन में ही पंहिंजी ड्यूल एक्ज़िस्टेंस शो थो करे ड्यूल माना डबल I would be in the middle of some simple act आउं के सादे कम जे अध में हुअसि I would be picking up a bed box for laying down a table fork or laying down a table fork आउं को बेड बॉक्स खणी हुअसि बेट जेको मच्छी जो जेको हूंदो आहे चारो जंहिंमें मच्छी जो चारो पियल हूंदा आहिनि जेको वरी हुन हुक में हणी करे पाणी में फिटो कंदा आहिनि जीअं मच्छी हुनखे खाइण जे लाइ अचे हुक में फसे उहो जेको बॉक्स हो हुनजी ॻाल्हि पियो करे त उहो पे जेको मूं खयो या को जेको फॉर्क आहे कांटेदार चमचो उहो पे टेबल ते रखियो आर आई वुड बी सेइंग समथिंग या का शइ जेको सो मूं चई पे एंड सडनली अचानक सां इट वुड बी नॉट आई बट माई फादर हू वाज सेइंग द वर्ड्स आर मेकिंग द जेस्चर त मूंखे ईअं पियो लॻो जहिड़ो आउं कोन उहो मुंहिंजो पीउ आहे उहो पोइ उहो लफ़्ज़ चए या उहो पोइ अहिड़ा इशारा करे इट गिव मी अ क्रीपी सेंसेशन उन सां मूंखे अजीब अहसासु पियो थियो हाणे हिन में केॾी महिल तव्हां ॾिसंदो न की हीअ जेका ॻाल्हि पियो करे उहा प्रेज़ेंट जी पियो ॻाल्हि करे यानी प्रेज़ेंट जी करी जॾहिं हीअ ऐं हिन जो पुटु इन लेक ते आया आहिनि केॾी महिल जेको आहे वरी पास्ट वारी ॻाल्हि पियो करे जॾहिं हीअ ऐं हिन जो फादर या हीअ जेका फैमिली विज़िट ते आई माना बेतरतीब ॻाल्हियूं आहिनि जेका शयुनि जे ज़हन में अचे पई उहा हिते बयानु पियो करे वी वेंट फिशिंग द फर्स्ट मॉर्निंग असीं पहिरीं सुबुह जो जेको मच्छी मारण वियासीं हाणे वरी ही प्रेज़ेंट वारी ॻाल्हि पियो करे जॾहिं ही पंहिंजे पुट सां विया आई फेल्ट द सेम डैम्प मॉस कवरिंग द वर्म्स इन द बेड कैन मूंखे उहो साॻी जेको घिमियल मॉस पाण जेको ई सीवर जेका कोन लॻंदी आहे साई टाइप ते ग्रीन प्लांट हिकिड़ो थींदो आहे उहा जेका सा उनखे चवंदा आहिनि मॉस MOSS उहा ढकी पियो जेके कीड़ा हुआ उन बेड कैन में पियल बेट मूं तव्हांखे ॿुधायो पहिरीं जेको ॼारो कैन माना डबो एंड सा द ड्रैगन फ्लाई आर लाइट ऑन द टिप ऑफ माई रॉड एज इट होवर्ड अ फ्यू इंचिस फ्रॉम द सरफेस ऑफ द वाटर ऐं मूं उहो जेका मख ॾिठी जेका उहा रॉड हुई हिन जी जेका हुक हो जंहिंमां उहा रॉड हूंदी आहे न जंहिंमां उहो हुक जेको आहे पाणी में फिटो कंदा आहिनि उनजी चोंब ते वेठी वई हुन लामारा पे ॾिना पाणी जे मथां चढ़े खां कुझु इंच मथे It was the arrival of this fly that convinced me beyond any doubt that everything was as it always had been. इहा आमद हुई उन मख जी जंहिं मूंखे इहो महसूसु करायो बिना कंहिं शक जे उन ते मूंखे राज़ी कयो त हर शइ साॻी आहे जीअं उहा पहिरीं हूंदी हुई that the years were a marriage and there had been not no years त इहे जेके साल हुआ इहो हिकिड़ो दोखो फरेब हो या रुञ हुई ऐं के बि साल कोन गुज़रिया हुआ कोतिरो टाइम कोन गुज़रियो द स्मॉल वेव्स वर द सेम नंढियूं जेके लहरूं हुयूं उहे बि साॻियूं हुयूं चकिंग द रोबोट अंडर द चिन एज़ वी फिश्ड एट एंकर ऐं साॻी उन ॿेड़ीअ जो आवाज़ जिते असीं मच्छी मारंदासीं जे लंगर ते एंकर मीन्स लंगर जेके पाण चऊं एंड द बोट वॉज द सेम बोट ऐं उहा ॿेड़ी बि साॻी ॿेड़ी हुई द सेम कलर ग्रीन साॻी जेको हुनजो रंग हो साओ एंड द रिब्स ब्रोकन ऐं पासाउनि जा भॻल इन द सेम प्लेसिस साॻी जॻहनि खां एंड अंडर द फ्लोर बोर्ड्स द सेम फ्रेश वाटर लीविंग्स एंड डेब्रीज़ ऐं उनजो जेको फ्लोर बोर्ड्स हो जिते पेर रखी वेठा थिए जेको ॿेड़ी जो उहो बि साॻियो हुन ते साॻियो ताज़ो पाणी हो जेको किचिरो छॾे पियो डेब्रीज़ मीन्स किचिरो गंद किचिरो
We caught 2 fish. असां 2 मच्छियूं पकड़ियूं. When we got back for swim before lunch, जॾहिं असीं वापसि आयासीं तरण जे लाइ ॾींहुं वारी मानी खां पहिरीं, the lake was exactly where we had left it. त ॾंढ उअं ई हुई जीअं असां हुनखे छॾियो. The same number of inches from the dock, and there was only the merest suggestion of a breeze. उहा साॻी हालत में जीअं असां हुनखे छॾियो, साॻी ओतिरा इंच उन बंदरगाह कटहरो माना डॉक उन खां परे, ऐं सिर्फ़ु इहो हो जो थोरी उते ब्रीज़ हुई, थधी हवा पे लॻी. This seemed an utterly enchanted sea. इहो हिकिड़ो जादुई समुंड वांगुरु, बिल्कुलु हिकिड़े जादुई समुंड वांगुरु नज़र पियो. This lake you could leave to its own devices. इन ॾंढ ते तव्हां भले पंहिंजा औज़ार छॾे वञो, के शयूं छॾे वञो for a few hours, कलाकनि जे लाइ, चंद कलाकनि जे लाइ, and come back to, ऐं जॾहिं तव्हां वापसि ईंदो and find that it had not stirred. ऐं तव्हां ॾिसंदो उन्हनि खे त उहे चुरिया बि न हूंदा. स्टिड माना चुरण. This constant and trustworthy body of water. इहा हिकिड़ी मुस्तक़िल पाणीअ जी ॾंढ या पाणीअ जो हिसो, या पाणीअ खे चऊं साकन पाणीअ जी ॾंढ. A school of fish swim by. ऐं मच्छियुनि जो हिकिड़ो झुंड जेको उहो बि तरियो पिए. Each fish with its small individual shadow. हर मच्छी पंहिंजे नंढे इनफरादी पाछे सां डबलिंग द अटेंडेंस, उहा जेको उनजो तइदाद हो उन्हनि खे वधाए रही हुई, माना ज़्यादा पे नज़र आयूं. सो क्लियर एंड शार्प, एतिरो शिफ़ाफ़ ऐं साफ़ इन द सनलाइट, सिज जी रोशनी में. सम ऑफ द अदर कैंपर्स वर इन स्विमिंग. कुझु जेके ॿिया खीमे वारा हुआ, जेके कैंपर्स हुआ, उहे तरी रहिया हुआ अलॉन्ग द शोर, किनारे जे भरिसां. वन ऑफ देम विथ अ केक ऑफ सॉप. उन मां हिकिड़ो जेको साबुण सां बि वेंझो. हाणे माना हीअ जेको उते ॾिसे पियो, वरी नज़ारे पियो ॿुधाए, हीअ वरी इन पेसेज में जेका ॻाल्हि पियो करे वरी प्रेज़ेंट वारी पियो करे. इन द वाटर फेल्ट थिन एंड क्लियर एंड इनसब्सटेंशियल. ऐं पाणी जेको उहो साफ़ शिफ़ाफ़ पियो नज़र आयो. देयर हैड बीन पीस एंड गुडनेस एंड चॉरिटी. उते जेको सो सुकून हो, सुठाई हुई ऐं ख़ुशी हुई. चॉरिटी मीन्स हैप्पीनेस. The only thing that was wrong now, हिकिड़ी शइ जेका उते हाणे ग़लति हुई, really was the sound of the place. उहो उते जो आवाज़, उन जॻह ते जेको हाणे आवाज़ हो, जेको शोर हो. An unfamiliar nervous sound of the outboard motors. हाणे मां अंदरि आवाज़ छा जो आउटबोर्ड मोटर्स. हाणे आउटबोर्ड मोटर्स छा न, आउटबोर्ड मोटर्स माना जिन में मोटरूं जेके से ॿाहिरि फिट थियल हुजनि. ठीकु आहे. हिकिड़ो इनबोर्ड मोटर्स जिन में मोटरूं अंदरि फिट थियल हूंदियूं आहिनि, त उन्हनि जो आवाज़ जेको आहे सो एतिरो ॿाहिरि कोन ईंदो आहे. हीअ आउटबोर्ड मोटर्स माना मोटरूं ॿाहिरि रखनि त हुनजो आवाज़ ज़्यादा थिए थियो. इहा शइ जेका सही ॿुधाए पियो, त उहा जेका सा ग़लति हुई उहा चवनि थी. बाक़ी जेको मथे ॿुधाई त सॼी शयूं साॻियूं हुयूं. दिस वॉज द नोट दैट चार्ड द वन थिंग दैट वुड समटाइम्स ब्रेक द इल्यूजन. इहा हिकिड़ी ॻाल्हि हुई जंहिं झंझोरियो पिए माण्हूअ खे, ऐं हिकिड़ी शइ हुई जे कॾहिं कॾहिं जेको माण्हू जो वहम हो, जेको पोयां सालनि जो, उहो हुनखे टोड़ियो पिए, ब्रेक पे कयो. इल्यूजन एंड सेट द इयर्स मूविंग. ऐं हुन सां अहसासु पिए थियो त साल गुज़रिया आहिनि. इन दोज़ अदर समर टाइम्स. ॿियनि ऊन्हारनि जे वक़्त में ऑल मोटर्स वर इन बोर्ड. माना जॾहिं कहिड़े समर वारो टाइम, जॾहिं हू वेंदो पंहिंजी पीउ सां गॾु, पंहिंजी फैमिली सां गॾु, तॾहिं जेके मोटर्स हुयूं उहे इन बोर्ड हुयूं. माना उनजी जेके बोट्स हुयूं, उनमें जेके मोटर्स हुयूं, उहे सभु अंदरि फिट थी हुयूं. एंड वेन दे वर एट अ लिटिल डिस्टेंस. ऐं जॾहिं उहे थोरे मुफ़ासिले ते हूंदियूं, the noise they made was sedative. तो उन्हनि जो जेको आवाज़ हूंदो उहो त वणंदड़ हूंदो, sedative हूंदो, सुकून वारो आवाज़ हूंदो. एंड एन इंग्रीडियंट ऑफ समर स्लीप. ऐं ऊन्हारे जे सुम्हण जो सम्झो लाज़मी जुज़ हूंदो. माना उहो ॿुधी करे तव्हांखे निंड अची वेंदी हुई. देवर 1 सिलेंडर एंड 2 सिलेंडर इंजन्स. उहे हिकिड़े सिलेंडर या 2 सिलेंडर वारियूं इंजन हूंदियूं हुयूं. बट दे ऑल मेड स्लीपी साउंड अक्रॉस द लेक. पर उहे सॼी ॾंड में हिकिड़ो सुम्हण वारो या वणंदड़ आवाज़ पे पैदा कंदियूं. द वन लंगर्स थ्रोब्ड एंड फ्लिटर्ड. हिकिड़े लंगर वारो जेको हूंदियूं उहे ईअं धक धक जो करण जो आवाज़ जेको सो पैदा पे कंदियूं. एंड द 2 सिलेंडर्स वन पर्ड एंड पर्ड. ऐं जेके 2 सिलेंडर वारियूं हूंदियूं उहे वरी खर खर जो आवाज़ पे पैदा कंदियूं. एंड दैट वॉज अ क्वाइट साउंड टू. ऐं उहो ॾाढो ख़ामोश आवाज़ पवंदो हो. बट नाउ द कैंपर्स ऑल हैड आउटबोर्ड्स. मथे जेका ॻाल्हि पे कई उहे इनबोर्ड मोटर्स जी ॻाल्हि पे कई.
पर हाणे जो तो जेके बि खेमे वारा अचनि था उन्हनि में जेके बि मोटरूं आहिनि उहे आउटपुट्स आहिनि, उन्हनि जूं इंजनूं ॿाहिरि फिट थी विया आहिनि. इन द डे टाइम, ॾींहं जे वक़्तु, इन द हॉट मॉर्निंग्स, गरम सुबुह जो, दीज़ मोटर्स मेड अ पेचुलेंट इरिटेबल साउंड. उहे चिड़ ॾियारींदड़ आवाज़ थियूं पैदा कनि. इहे जेके हाणे जेके मोटर्स आहिनि जेके ॿाहिरि जिन में मोटर लॻल आहे उहे चिड़चिड़ आवाज़ पैदा थियूं कनि, माण्हू खे चिड़ ॾियारींदड़ आवाज़ थियूं पैदा कनि. उहे एट नाइट, राति जो, इन द स्टिल इवनिंग, ऐं शाम में बि, वेन दे आफ्टर ग्लो लिट द वाटर दे वाइंड अबाउट वंस एयर लाइक मॉस्किटोस. जॾहिं सिज लहे थो या राति में, त ईअं पियो उनजो आवाज़ ईंदो आहे जीअं माण्हू जे कन ते को मच्छर पियो भूं भूं करे, मच्छर पियो को जहिड़ो धीमे आवाज़ सां जेको सो शोर करे. वाइन, WHINED वर्ब मां निकितल आहे, हुनजी माना चिलाइण थींदी आहे, WHINE, या धीमी आवाज़ सां जेको थो रोअण. आफ्टर ग्लो माना सिज खां लहण वारी जेका पोइ रोशनी थिए थी. हाणे वरी नेक्स्ट पैसेज अथसि. वी हैड अ गुड वीक एट द कैंप. असांजो जेको हफ़्तो सुठो गुज़रियो कैंप ते, सुठो गुज़रियो हुन खीमे ते. द सन शोन एंडलेसली डे आफ्टर डे. गर्मी जेका असां ॾाढी हूंदी हुई हर गुज़रंदड़ ॾींहं सां. वी वुड बी टायर्ड एट नाइट and lie down in the accumulated heat of the little bedrooms after the long hot day. असीं थकी पवंदा हुआसीं राति जो ऐं चीन बेडरूम्स ते जेको वेंदा हुआसीं जेके गर्मी में भरियल हूंदा हुआ. एक्यूमुलेटेड माना हासिलु थियल, छो जो गर्मी हूंदी हुई त सॼा बेडरूम्स जेके हूंदा उहे गरम थी वेंदा हुआ. And the breeze would stir almost imperceptibly outside and the smell of sweat drifted in through the rusty screens. ॿाहिरि जेको सो आस्ते आस्ते थधी हवा पे खिलंदी हुई, माण्हू खे महसूस पई थींदी हुई. ॿाहिरि जेका दलदल जी वहक हुई, उनजी जेका स्वयं जेका दलदल जी वहक हुई, उनजी खुशबू पईंदी हुई. जेके ज़ंग आलूदा जेके दरियूं हूंदियूं हुयूं, स्क्रीन्स माना विंडोज़, उन्हनि मां. स्लीप वुड कम इज़ीली एंड इन द मॉर्निंग. आसानी सां जेको सो निंड अची वेंदी हुई. ऐं सुबुह जो The red squirrel would be on the roof. ॻाढ़ो जेको स्क्वेरल हूंदो हो उहो छा ते हूंदो हो, स्क्वेरल खे पाण नोरीड़ो चवंदा आहियूं. टिपिंग आउट हिज हैप्पी रूटीन. ऐं ठक ठक करे पंहिंजी ख़ूबसूरत जेका मामूल हूंदो हो, ख़ुशीअ जेको मामूल हूंदो हो, हुनजी शुरूआति पे कंदो हो. आई केप्ट रिमेम्बरिंग एवरीथिंग. ऐं हर शइ यादि रखी हुयां. लेइंग इन बेड इन द मॉर्निंग्स. सुबुह जो बिस्तरे में जेको सो लेटियो पियो आहियां. ई बी वाइट. हिन जी जेका सा हीअ आहे टेक्स्ट. हाणे हिन जो बुक तां जेका इहा टेक्स्ट कयल आहे, हिन में पंहिंजी हिन ड्यूल एग्ज़िस्टेंस जो ज़िक्र कयो आहे. माना केॾीमहिल पंहिंजो पाण खे हिन जो फादर जे तौर ते ॾिसे पियो, हिन जो जेको पुटनि सां गॾिजे हुनखे पंहिंजो पाण पियो तस्वर करे सम्झे. हिन जेके ॻाल्हियूं कयूं तव्हां ॾिसंदो कंहिं पैसेज में जेको आहे हुन पास्ट जो ज़िक्र कयो आहे, वरी कंहिं में प्रेज़ेंट में थो अचे. माना बेतरतीब वार जेके हिन जे ज़हन में आयूं आहिनि, अहिड़े क़िस्म जे लिखणिया आहियूं आहिनि, एज़ इट इज़ जेको आहे सो बयानु कयूं आहिनि.